बैठा बाबू। भाई छोरे। हाँ। भाई, यो काम कै दिन में निबट जाएगा? यो खादी आला? हाँ, और के? मिस्त्री ने कहा था आज मेरे ख्याल में निमट जाएगा। अरे यार, वो पप्पू भी ना, एक छोरी कदे अपनी ससुराल चले गए हो, परे ही परे। नहीं रहा भाई, भाई। लागत मन्ने भी इसा ए है। कदे कल आ लिए और उड़ै डट गया हों। हो सके है, हाँ, उड़ै डट गया हों। हाँ। इसने जरूर लागे उड़ै डट गया। ए, ले आ गई बहू बोड़िया ते। आ गई बेटी? वो कित गया भाई? जीते रहो बेटा, जीते रहो। आए, पप्पू कित रह गया? अच्छा, तब तक चला गया? आ तो कदी गए थे। अच्छा, कोई बात ना बेटी, चाल भीतर, हार गई होगी, चाल आराम कर ले। तो थी ना मैं, तू तै मेरी बात में टाल जाणै है, माँ आगे की जाणै है। अरे बाबू, अरे, आगे की जाणै है। जाणू सूं भाई, जाणू, जब तो मन्ने बता दी थी। भाई, इसका मतलब है। या जानती कोन्या, वो जो रोटी आऊं ना, हाँ। टेलीफोन पे भी टाक, टाक। हाँ, उड़ै का तो जकराम ते राजी सी हो जाती है। मेरी ये बात समझ रहा है, कुत्ते, तुमने कदे वो रुपये तार ना दिए। खींच के ले ले माँ, खींच के ले ले। हाँ। खींच के ले ले। अरे क्यों मेरे पास हर यार जली जावा, हर यार। अरे मैं जलूं, ले ले। और क्या मैं जलूं ना। अरे बेटे बाबू, ले ले खींच के। बेटे, ले ले खींच के। बेटा, क्या है? बेटा, बेटा। एक माँ का नला दे, एक बाबू का ना। छोरे की सुनी। बात सुन। छोरे की सुनी पहले। मेरी सुन लिया। अरे मेरी सुन। मेरी सुन पहले। मेरी सुनी। पहले मेरी सुन। छोरा की बोला, ओ बेटे बाबू, खींच के ले ले। तो दोनों बाबू बेटा कति सटी आ गए, बता, मैं चलना पड़ेगा, मन्ने उठ के नड़ी। क्या है? हम कुकर कर लिया आपस में, और का तो सुन, मैं ढंग से बोल्या कर, मैं भी ठीक तरह बोल्या करूँ। इतनी, इतनी चाहूँ, इतनी चाहूँ। तू मन्ने चाहवे। कुत्ते का ईंट। माँ जी, माँ जी, अंदर आणा। ए, आई बेटी, आई। हाँ, वो बढ़िया बोल रहा से। जा, जा। देखो, मेरा सारा सामान बिखेर दिया, देखो। और आधा सामान तो है भी नहीं, देखो। देखो। हाँ, ए बेटी, सामान तो कौन बखेरा था ये? देखो, मेरे साथ, देखो, अलमारी देखो, सारी बखेर दी, देखो। हाँ, ये मैं पिंकी ने बूझूं, मैं वाए सा घर आए, मेरा तो ये दे बेटी, ये तेरे काम के नहीं। पिंकी, ए पिंकी। हाँ माँ जी। अरे, ये का सामान किने बखेर दिया? माँ जी, ये तो मन्ने देखा था। मेरा सारा सामान खराब कर दिया। माँ जी, मन्ने तो इंगा उंगा ना करे, मन्ने तो ये सब देखा है, देखा है। बेटी, मन्ने तो बेरा नहीं, आप बूझ ले आएगी। देख, तेरा सामान सारा न्यू का न्यू है जीजी, मन्ने कुछ नहीं करे, सामान का यो न्यू का न्यू है। मन्ने मेरे सामान खराब करने की हिम्मत कैसे हुई तेरी? देखे, बोले जबान संभाल कर ना, तेरे तो बड्डी सूं मैं। मैं जबान संभाल के बोलूं? तो ये औकात क्या है? ये देख, सारा सामान देख। तो सामान छेड़ा है तो और तो कुछ ना करया मन्ने। ये तो सारा सामान खराब कर दिया, ऊपर जबान चलाती है। हेलो। हेलो, हाँ मंजू। हाँ, जेठ जी ने मुझे थप्पड़ मारा। के? राजेश ने थप्पड़ मारा? जल्दी आ जाओ। चल ठीक है, इब्बे तो टाइम नहीं है, मैं आऊंगा और तेरे थप्पड़ का भी बदला लूंगा, ठीक है? अच्छा। जल्दी आ जाओ। हाँ, जल्दी आऊंगा मैं, कोई सी बात नहीं। ओके, ओके, अच्छा। के बात? अरे, क्यों रोवे है तू? हैं? मेरे को जेठ जी ने मारा। जेठ जी ने मारा? राजेश ने? हाँ। क्यों भाई? मैं सुबह आई ना, मेरा सारा सामान फैला हुआ था, देखो सारा बखेर दिया। देखो, मैंने पूछा था बस। ये किसने फैलाया? पिंकी ने। पिंकी ने? फिर? आज मुझे इसी बात में मारा। मैं अब यहाँ नहीं रहूंगी। तू चिंता मत कर, मैं आज बात करूंगा। मैं अब यहाँ नहीं रहूंगी, हम अपने घर या तो वो ही रहेंगे या मैं ही रहूंगी। मेरी बात तो सुन, इस घर में के तो वे रहेंगे और के हम रहेंगे, तू चिंता मत ना करे। नहीं, हम अपने घर रहेंगे। तू चुप हो जा, बस चुप हो जा। बाबू। भाई, न्यू छो में क्यूकर हो रहा है? मैं भी इस घर में नहीं रह सकता और मैं मंजू ने लेकर जा सूं। अरे, के हो गया? हो गया, अरे चाला पाट गया। अरे के चोळा पाट गया, सांप लिकड़ आया भीतर। भाई, तन्ने के हक था उसके मारण का, हैं? उसने क्यों मारा तन्ने मंजू के? अरे छोरे। मन्ने कड़े मारा भाई? वा रोण लाग री, मैं चुप करा के आया सूं कि तू मारया सै मन्ने। बीच में ने घणा ना बोल रहा है। यो तो था भी कोनी आड़े, इनकी आपस में तू तू मैं मैं हुई जब। तू तू मैं मैं हुई। अरे वा रोण लाग री। वा रोण लाग री, वा बडली बेचारी गरीब घर की सै तो के हो गया बेटा? मान ले। उसने की साड़ी माड़ी स्याणवा मार भी ली तो के वा घस गी? घस गी। क्यों छेड़्या उसका सामान? क्यों छेड़्या? हाँ। वा उसकी के लागती कोन्या? लागती होगी फिर। मेरी बात सुन ले माँ। हाँ, सुणा। के तो इस घर में भाभी पिंकी रहेगी, अरे के वा मंजू रहेगी। भाई, तू न्यू बता पप्पू, लड़ाई किस घर में ना होगी बेटा? जड़े दो बासण होंगे बेटा, खड़केंगे, खड़क के ओड़े रहेंगे। मन्ने नहीं बेरा कुछ भी, और मैं तो इब मंजू ने लेके उसके घर रहूंगा, मैं आड़े नहीं रहता। तू बैठ, एक बार बैठ। कोनी रहता। बैठ जा तू, सांपा की मौसी। आए नहीं यार, मतलब, तेरा भी नहीं। रहण दे तू, ये सफाई मत ना तार। अरे भाई सुन, बड्डा भाई से नहीं उल्टा ना बोल्या कर, तेरा हम बैठे से कि मैं यार तेरे बाप लागते होंगे, माई तो शर्म कर लिए। ओके पाछे पड़ रहा सै मंजू, मंजू। अरे गलती के होगी यार? वो क्या लग रहा, मैं नहीं गया, थप्पड़ नहीं मारा। भाई तू पहले पूछ ते ले। वा रोण लाग री, वा खामखा ड्रामा कर रही सै। खामखा ड्रामा ना कर रही थी, ये झूठ बोल रहा सै। सारी झूठ बोल रहा सै, वा झूठ बोल नहीं सकती। अरे भाई तू के चाहवा, बात बता दे ना। मैं आड़े इस घर में नहीं रहूं। क्यों रे? बस मैं तो अपनी ससुराल में रहूंगा और मैं मंजू ने लेके जाऊं सूं। अच्छा, हाँ। तू घर जमाई रहेगा? घर जमाई रहूंगा। तो आओगा मारी। अरे ओ भाई, भाई रुक। तू आड़े रह भाई, मैं छोड़ दूंगा इधर। मैं चल्या जाऊंगा भाई, मेरे ऊपर रोला चला तो मैं चल्या जाऊंगा। वो रह जा भाई। अरे भाई, अरे तू मेरा मन मारा ना करे भाई, तेरा नाश करया होगा यो। अरे झूठा छोरे अपने लगवा दिया। धन चाहिए, धन जल्दी क्या धन है? अरे वो छोरा घर जमाई लिया घर में ना। होगी मेरे ते गलती, कई के करूँ, सुधारूंगी गलती ना अपनी ने। बेटा तू चिंता ना करे, तुम मरो हो गया ना। आज यार धन की मरोड़ से यार। अरे बाप तो धन ले आई थी चाची भाई, चला रही थी। अरे तू भाई, लक्ष्मी बेटा। मन्ने क्यों रवावे? धन चाहिए धन, पड़वा दिया घर, मना लेता घर उसने भी। बाबू, घर में रोला मत होण दो, अपने नाड़े बुझा ल्यो। और जब न्यारा होण ते घर में शांति हो सै ना, तो मैं दूसरे घर में रह लूंगा। अपने घर में पर शांति रखो। भाई छोरे, तू धैर्य रख, हैं? और इस बात का भी के मने के मैं समाधान काढ डालेंगे। इस तरह लोभ ने है ना, घर की सुख शांति खो दी कती। ए, मन्ने के बेरा था, यो बिराणा पैसा, यो ओपरा पैसा न्यू दुखी करेगा। और मंगा ले, और मंगा ले। बाबू, एक बै जी घर में रोला होण लाग जा ना, हाँ। उसका सबतै बढ़िया समाधान यो है सै, दो भाई सै तो भाई न्यारे हो जाओ। अरे बेटा, रहण दे ले। ना। अरे तू समझदार है भाई, फिर भी या बाबू, बात अच्छी हो जा। घर में रोला नहीं होना चाहिए भाई, दूर दूर बेशक रह लो, मैं न्यारा रह लूंगा बाबू, घर के रोले ने मेट ले अपनी।